मतलब मोर पा, मोर पा के चिल्ला दिस। हाँ रे। अरे मैं रे, तू नहीं। बाय बाय। हैं? क्या बोला? बाय बाय। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग में। तो मस्त सो उठ के मुंह कान धो के मैं रेडी हो गया हूँ। और ओकर बाद देखथन नाश्ता में का बने, मोर माँ बनाए हवय रोटी, मोटा रोटी बनाए, लेकिन चाय बना दे यार। इति काय कर, चाय में खावत हे। मैं बोले भी हूँ का बनाए बर, चटनी पीसे बर, तो चटनी पीसतीस तो ज्यादा अच्छा लगथे दे। मोटा रोटी चाय में अच्छा लगथे, लगथे अच्छा। ये तो नहीं बोली, चटनी खा देता। चीला हा अच्छा लगथे चाय में, चीला हा, लेकिन चटनी में जान टमाटर के पीस दे। ये दे व्लॉग देखत ना, चटनी पीस देबे त बनही। नहीं, चाय गरम हे, दे जल्दी दे। ला। अउ गरम कर। जल्दी कर, जल्दी कर। हाय, इहू मन ला गरम, ओकरे ऊपर रख देबे प्लेट। गरम हे। गरम हे? कितना गरम हे? रुक तो, हाथ ला पोछन दे। गरम तो हे, लेकिन अउ गरम कर मोले। जब ना एकदम सेकाथे ना, कड़कड़ कड़कड़ वाला, तेन अच्छा लगथे जान। दे, लगा ना वो ढक्कन ला, एकर ऊपर रख देन थोड़ा सा ऐसे। गरम तो है, लेकिन फिर भी थोड़ा सा। दोनों लइका मन आज सोए हवय अभी। उठे कि नहीं माए मन वो? उठ के फिर से दोबारा सो गे। ये देखो, एकर कपड़ा देखो। ए मन के ना, ए मन के जगह अलग हवय, लेकिन का करथे, मम्मी पापा मन सोथे ना, उहीच मेर जाही रात कन। ए देखो, ए मेर रहिथे एकर डब्बा मन ह, ए मेर रात कन। लेकिन पापा मन यहाँ सोथे ना, बीच में जाही अउ चद्दर गेहे के अंदर, कंबल के अंदर जाके सुते रहिथे। रात भर ओमन के ठिकाना भी वही है सोए के। मतलब जब तक थोड़ा बड़े नहीं हो जही ना, तब तक सोवन दे के सोवाथे मम्मी मन ह। थोड़ा बड़े हो जही ना, ओकर बाद ओमन बर अउ अच्छा से मस्त ना डब्बा वब्बा घर टाइप के बनाबो। अभी ते मन ला धूप में रखेन यहाँ पास, काहे धूप पड़थे ऐसे, तो धूप में रखेन। ऊपर भी जाथे छत में खेलत रहिथे धूप में एमन ह, ठंडी के समय करके। तो चलो नाश्ता कर लेथन पहले। खाना होथे तो एज ज्यादा लगथे ना, जब एती थोड़ा बड़े रहिथे ना तो एला बड़े रखथन, लेकिन अभी छोटे हे तो छोटे कर। दो मन ला देख तो कैसे सो गे। देख बाबू मन ऊपर झरा झन तोर दाढ़ी। मोर दाढ़ी का है, नान नान सेट बस करत हूँ। हाँ, तब वो टुकड़ा टुकड़ा छोटे छोटे ओमे सोए हे ओमन। तो यहाँ पर मंदिर हवय, तो ये बोर्ड हवय यहाँ पर रखा है, तो ये जगह ल छेदत हन ताकि बोर्ड के ना बटन ह आ सके, नहीं होई तो गड़बड़ हो जाही करके, नहीं तो चिपकत नहीं बनी बटन ला, कैसे चालू करबो? तो ये कटिंग होवत मंदिर, ओकर बाद यहाँ होई। हल्का है तो उठावत है, वजन भी तो निपोर लो। दो ठो है ना हमर यहाँ, तो एक ठो एक्स्ट्रा भर के रखेच रहिथन हमन। इहू हल्का लगत है। आधा होही ना। आधा यूज कर रहे हो? हाँ, ऊपर रहेन तो यही वाला चलात रहेन ना, फिर नीचे गेन तो नया वाला। ऐसे ना। वो तो कल भरा दिही, नहीं तो आज शाम को। चल, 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 नीचे चल। ये बना। लग। वो ना, जब का बोलते, ऑयल नहीं डाले रहा ना, जाम हो जाथे, तेकर सेती आय। बराबर छीला तेला देखो। ये देखो, ये देखो, ये देखो, दोनों लइका लोग मोर पास। दोनों लइका। ए बाबू, एती देख दे रे, कैमरा में देख दे। ए सोनी। एला बस पा रहे हूँ, पता ही है, रोवत रोवत आइस, मतलब, मोर पा, मोर पा के चिल्लात आइस। हाँ रे। ए सोनी। ए हा मोर कर आ जाथे, ए मोर फेवरेट, मतलब, एला कुछ नहीं करो तब वो मोर पास आथे। तान एला देख के ना यहू आ जाथे काला देख, देख, वाला। गिरी, गिरी, अरे, गिर जा रे, किरिस नो हंसते। क्रिस का गाना सुनने का। ये करिया कलर के तो किरिस हे। चल उतरबे। ए बड़ी खात हे, देख चोरा चोरा के तले हे, त सब्जी दूँ ना त नहीं खाऊँ। का बड़ी बना है, जैसे कि अब मोला समझ आई, मैं निकाल निकाल के खात हूँ, मोर कहाँ गुण पहुँचे का। आज पता चला ततका साल में। मैं नहीं जानत हूँ, मोर दादा इसने करथे, निकाल निकाल के खाथे कि। नहीं खाता। हाँ बाबू, तहूँ खाना है, ये हूँ दे दे, बड़ी खाथे? नहीं खा। नहीं खाए, एकर बॉडी बन गई, मसल से ए, खा, देख के ठो निकाल के खाथे। मैं नहीं खावँ दाई। तैं नहीं खाबे। मैं खाहूँ ना, बिल्ली मन ला पकड़े था गंदा ही नाम। हाँ बाबू। मैं हा बनात हँव आलू बड़ी के सब्जी। फोटो पड़े हे, लगाऊं कि नहीं, ये सोचत हँव मैं, थोड़ा सोच में पड़े। मजा नहीं आते यार ओमे। बाबू, बाबू, इधर देख, इधर देख। मैं कौन सा भाई हूँ, जल्दी बता। कौन सा भाई हूँ? अरे मैं रे, तू नहीं। बाय बाय। हैं? क्या बोला? बाय बाय। अच्छा से बोल, अच्छा से बोल। बाय बाय। मेरा नाम क्या है बाबू? बाय बाय। ये बोल दिया, बोल दिया। बिल्ली क्या नाम है? बिल्ली का, एक का सोनी नाम है और एक का बबली। मेरा बे, मेरा क्या नाम है? ओ भाई, क्या नाम है? छुपा भाई। हाँ, एक ही मत बोलना। ये बिल्ली का क्या नाम है? बिल्ली का, तू बता क्या नाम है? तू मेरे से पूछ रहे हैं? बबली और सोनी। सोनी। और बबली। बबली। बबली और जल्दी बता क्या क्या नाम है? बबली। और? ये। बबली कौन सा है? चल बता। बबली। ये बबली है। ये बेबी बबली। ये सोनी है। सोनी। बबली कौन सा है? ये बबली है और ये सोनी है। कौन सा क्या है? बिल्ली। बिल्ली नहीं है, बाबू है हमारा। क्या है? हाँ, बाबू है। ये बबली है, ये सोनी है। बोल एक बार। सोनी है, बुबू है। बुबू नहीं रे, बबली। बबली है। और ये? सोनू। सोनी। सोनी। हाँ, ये? बबू। बबलू और सोनू नहीं है रे, ये बबली और सोनी है। सोनी। बबलू और सोनू बोलते हैं। ये बबली है, ये सोनी है। क्या है? क्या? क्या है, जल्दी बता। क्या है? ये बबली है। ये तो उन लोग सो रहे हैं। चला, टाइट हो गया है, नहीं खींच पाएगा तू अब। डोर क्लोजर लग गए तो अब जल्दी खोल, जल्दी खोल। अब तू बड़ा नहीं होगा तब तक नहीं खींच सकता रे बाबू इसको। हाँ, उसको पकड़। जोर से पकड़। अभी हमन बनावत हन, हेमन के पूरा एला चेंज करत हन, का बोलथे देला? पिन। पिन ला, खराब हो गया। सॉरी बोल, सॉरी बुआ, अब नहीं बोलूंगा। कान को पकड़ो, कान को पकड़ो। सॉरी बुआ, अब नहीं बोलूंगा। हाँ। अब भाई क्या कर रहा है? क्या बना रहा है भाई? पापा सुनही ना गाना, कल से पक्का धर्मेंद्र के गाना नहीं चलही ना, मोर नाम अभी, बदल दे। अभी। धर्मेंद्र के गाना कौन सा वाला का? रोज सुनते हैं मोबाइल। अभी मतलब देख, ऊपर जाके फिट हो जाही ना मंदिर के ऊपर, त शाम कर ले गाना चलाए चालू। ये देखो बदमाशी कर रहा है, अभी बोला सॉरी बुआ। हाँ, और तू सीढ़ी से फिर बदमाशी कर रहा है। कौन सा बॉक्स बची? तो ऐसी करेगा, फिर नहीं आने दूंगी बुआ। ये दादा। तू गिर जाएगा ना, तो गिरा दिए बोलेंगे हम लोग को। अब कैसे मस्ती कर रहा है तू? सॉरी बोल फिर से। नहीं करूंगा बुआ। माचिस उसने छील ले, कर दे, तहाँ माचिस मार। ट्राई करें का जाथे? नहीं कर, हाँ, तो आखिर वो करबो। खींच, खींच। ओके। मोती लाही ना, ओहा देख, ओ, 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 ओ। सुहास के संग ला नहीं छोड़ा, देख ना। ज्यादा आवाज में समझ आई। आवाज नहीं आता है। तो लगेज कहाँ है मोर दादा? सबसे कम आवाज। एमा कम आवाज। बना दो। बाद में जमाएंगे। हाँ, अभी चेक कर ले। ना चला, हाँ, अभी तो देखो। गे, तोला कम करना हे, तेमा कर लेबे अइसे। अइसे कम ज्यादा कर लेबे, ओमा के पूरा। पापा समझात हे। ई जो मतलब मोबाइल में चलाही, त समझात हे, अच्छा हे तो। एकर सपना पूरा। मैं धर्मेश के गाना, ये गाना सुनथे ना, ओ मेरी महबूबा। हाँ। ऐसे नाचथे। धर्मवीर के का? ओ मेरी महबूबा, धर्मवीर के। ओ मेरी महबूबा, महबूबा, महबूबा। सिल्ले वाला लान, ए धरे ला। चला दे, चला। ए बच्चा। एकर कैसे इसने फेंक दे हो? फेंके नहीं हो, ला के रखे हो। कुछ में अउ लगाना होही त लगाहू, नहीं तो फिर ओला झोला में भर के रखहू। भगवान मन रखथे कि नहीं तब मेडल, मेडल रख सकथे सर, शिवलिंग में का गलत बात? सब ला धो पोंछ के रख। सब ला धो पोंछ के रखना। क्रिकेट में मिले मिले पूरा डांस, मिमिक्री क्रिकेट। हाँ, ये तो मिले मिले। हाँ, डांडिया के भी होय। डांडिया के ही। अच्छा वाला कहाँ है? गरबा के है वो? ओ, ये वाला थैला में भी है, देख तो। हर साल गरबा के मिलथे मोला। पीला। हर साल गरबा के फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट। पीला वाला थैला में होही, देख। मिमिक्री के भी है और क्रिकेट के भी। इतना काफी है मन। अब ये हाथ बताओ। ये वाला ना मोला याद है, ये नो हरे कि दूसरा है। 10 साल के रहेंव ना, त क्रिकेट खेले न, वो समय मिले रहिस हे। अचानकपुर गेम, अचानकपुर गांव हवय, वहाँ क्रिकेट खेले गे रहेन। हमर एकेडमी वाले जितना रहिस हे उस समय, हमन ह 10-10 साल के रहेन मोर ख्याल से। वही हरे कि नहीं, एक अउ रहिस कप, नहीं तो ये दोनों में से एक हरे। गिर उर जाही रे फालतू। नहीं गिरे, वजन नहीं है, मन वजन है। ये गोंद हवा ना बहुत ठंडा रहिथे। पिछले हमर ला के जगह लगा के एक्सपीरियंस हो गया, पता है, वो घर में लगा रहेन पूरा नहीं है। वो घर में लगा रहेन, फिर ए रूम ला नीचे, फिर नीचे के रूम ला, मतलब तीन चार बार लगा चुके हैं, तो ये आदत हो गई। अब तो नीचे के टाइल्स लगे गे, एला, ए नाम से लगवात हन, काबर कि ओती आगे जाके यही ऊपर के जो हवा ना, एक रूम वो बनही वहाँ पास, तो जब बनही तब तक के टाइल्स के वेट थोड़ी ना करत रहिबो, एक साथ लगवाना है कि यही बस नहीं लगवाना मन। ये मन पूरा ठंडा हो जाथे, पता है। जैसे एला लगा लिस, ओकर बाद ए मेर ला छूबे ना, जैसे ए दे लगे के बाद इतना ठंडा है, बाप रे। केहू ठंडा हो, ऐसे छूबे नहीं। बहुत ज्यादा। भयानक ठंडा है, एकदम बर्फ टाइप के। क्या कर ले? सुभाष के टी शर्ट है। अभी चल रहे हैं, बड़ा सा पूछो। हाँ। आज जाएगी। ठीक है। चले ना। वो समय भी अच्छा पकड़े रहिस ना। वो तो पकड़े नहीं रहिस ना। गोंद के कारण चिपकथे वो, एकर गोंद बहुत पावरफुल हो, अच्छा। मैं ह ना उखाड़े नहीं देख, अभी दरवाजा में भी लगे छे ना, उखाड़ी तब भी निकल गया एकदम। तो पानी का है इसमें, मैल टाइप। हो गया। यहाँ से पानी। ये ना कितना वजन। मस्त खिड़की है, एकदम अपना खिड़की। रे, वो हाथ तक गिरे। खिड़की का। चल, इधर का। नीचे डालो। बीच बीच में मत लगा ज्यादा। इसलिए मारते। ये गैप हो गया, दीवार के आ गए ना। वो तुम्हारा आज। ऐसे कहा था? नहीं, ऐसे लाइन बनाई। ये लाइन? हाँ, ऐसे पेन। ये दर्द करना पेन चाहिए। ऐसे क्यों? लाइन मैच करत ले हमर हालत खराब हो गई। यहाँ, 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 ताकि बीच है ना, पता मत चले करके हमन ना थोड़ा सा 2-3 इंच छोटे ला पड़े। मतलब ये रूम बर तो ये हाइट बड़े हवय, एकर बहुत एक्स्ट्रा भी बचत हे, लेकिन जो है ना, ये डिजाइन ला मैच करत हन त थोड़ा सा एक्स्ट्रा चाहिए रहिस हे कि एकर ये कोना अउ यहाँ पास पकड़ाही ना तो सेम लगही कि एक ही लगे ऐसे करके। तो 2-4 इंच अउ ला लेना रहिस, फिर भी हमन बना के देखत हन, मैच हो गए। टाइम के बाद एकदम मैच होइस हे भाई, एकदम मैच करे ना। अभी चिपके के बाद देखो, डिजाइन पता नहीं चली। अरे मेरी दाई काम वाली बाई बनी होगी। ये दे। हो गए रिश्ता बच्चे। मोर दाई काम वाली बाई, हम लोग रेजा कुली मिस्त्री। अउ मोर ददा गाना सुनत नीचे में जाके, ओकर होम थिएटर ला का लगा दे, मोला बुला लिस, कैसे कैसे हो गए, ए ठीक कर दे, मतलब गाना सुनत मैं बताओं ना, धर्मेंद्र के ही गाना चलत, अखियों के झरोखों से। के बाद ये लगिस भैया, हाय परेशान हो गए हन। चल, हमन नीचे आ चुके हन, देख सकते हो लगाए हुए मम्मी बना सब्जी, एक झन बिचारी यद दे सुते, आधा आधा जागत, अउ एक झन ये दे पापा के पास पवाए। अउ घर कैसे दिखत, मस्त है, देख देख, लाइट में मस्त दिखत है, एक नंबर। ए मेर झूमर बस लाना है मस्त वाला, ओकर बाद जोरदार दिखी, पता है। गाना चला है। लाइट ठीक है, इतना काफी। बोले, इससे जरा ना मंदिर के बंद कर दे, अभी नहीं है तो।